संगवारी हो, राम राम, जय जोहार। मैं आप मन के हरव लोक पंडवानी गायक युवराज साहू। अउ अभी आज आप मन देखत हव मोर चैनल सुशीला वीडियो वर्ल्ड में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। त आओ संगवारी, वीडियो में बने रहव। मैं आज ये ब्लॉग ला एकर सेती बनावत हव कि कतको झन संगवारी मन के सवाल रहिथे कि भैया तुमन ह मतलब कार्यक्रम कइसे ढंग के करथव, कामे जाथव, अउ कतका झन कलाकार रहिथव, अउ कतका का लेथव, ऐसे करके। तो संगवारी हो, अब मैं आज के बाद मोर चैनल में ऐसे ऐसे मतलब वीडियो लेके आहूँ, जेमा आप सबो झन ला जानकारी लग जाही कि हमन कइसे ढंग के कार्यक्रम करथन, अउ कतेक झन कलाकार रहिथे हमर पंडवानी पार्टी में। ठीक है, वो सब तो बात करबोच संगवारी हो, लेकिन आप मन ला आज मैं हा मोर घर में एक झन ऐसे कलाकार हे, जो कहा जाए तो मतलब बचपन से गीत संगीत में मतलब रुचि लेथे, अउ कोई अउ दूसर नहीं, वो मोर खुद के बेटी हरे, जेकर नाम है प्रज्ञा साहू। आओ मिलाथव आप मन ला, ओकर माध्यम ले हमन बहुत सुंदर सुंदर गीत सुनबो अउ कविता भी सुनबो। त आओ संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। प्रज्ञा, काय करत हस जी? हैं, काय करत हस? काय करत हस? अच्छा, हाँ, यही मेर बैठे संगवारी हो दे। एक मिनट, मैं मिलात हूँ आप मन ला। काय करत हस बेटा? काय करत हस? बैठे हस। अउ नहा डरेस जी? नहा डरेस कि नहीं? नहा डरेस कि नहीं? नहा डरेस। अउ नहा डरेस बाबू? अउ खाना खाएस कि नहीं? खाबे जे कि खा डरेस? खाएस कि नहीं? खाबे? अच्छा चल प्रज्ञा, तोला हे गाना गाए बर आथे जी? हैं? अउ मैं काय गाथव बेटा? मैं कहाँ जाथव? नहीं, नहीं, मैं कहाँ जाथव? काय बजाए बर जाथव? कइसे बजाथव? छुकुनु, ऐसे पंडवानी में। हाँ, तो संगवारी हो, ये ह जे मैं पंडवानी में जाथव, तो ये मोला काय किथे कि पापा ह मतलब छुकुनुकु बजाए बर गे हे मम्मी, ऐसे मतलब कोई भी पूछथे ना, जैसे कोई भी पूछी तो पापा कहाँ है, ऐसे करके तो ये बताथे कि पापा छुकुनुकु बजाए बर गे हे। तो प्रज्ञा, चला तो हमर संगवारी मन ला एक आठ बढ़िया से गीत सुना दीजिए, गाना, कोई भी सा गाना आथे ना, कौन सा गाना सुनाबे? नहीं, नहीं, वो तो कविता है बेटा। एहे चल जी, सबसे पहले एहे गा जी। नहीं, नहीं, ओला बाद में सुनाबे। आंगनबाड़ी जाथस ना? अभी जाथस आंगनबाड़ी कि नहीं? जाथस? ओती देख के बता ना। आंगनबाड़ी जाथस? आंगनबाड़ी दूर है। हाँ। जाना जरूर है। हाँ। मम्मी मेरी नानी। हाँ। पापा मेरे राजा। सोने की खिड़की। हाँ। फला खाए ताजा। हाँ। अब सोने की खिड़की और सोने की खिड़की। हाँ। ऐसे निकला भैया। और चांदी का दरवाजा। चांदी का दरवाजा। और वहाँ से निकला? वहाँ से निकला भैया राजा। हाँ, ये तो कविता हो गई जी। चल तो जी, ये सुना जी, गाना सुना। चल, चोला माटी के राम गा जी। चोला माटी के हे रे। हाँ। चोला माटी के हे रे। हाँ। एकरा का भरोसा, चोला माटी के हे रे। हाँ, हाँ। अउ एकर का भरोसा, का गाथा? चल तो गा तो। चोला माटी के हे राम। अउ का गाना गाथस जी? अउ? का है वो दे? का है? का है? हाँ, हाँ, सुन ना, सुन ना। अउ बॉटल लेबो ना तोर बर, अउ गाना सुना ना जी। पापा। हाँ। हाँ, ओइसने वाला लेबो बॉटल। पहली चल तो गाना सुना अभी। एहे का वो, एहे लेना है सौदा हजार वाला गाथस ना? लेना है सौदा हजार, हाँ। तोला ले जाहूँ रायपुर बाजार। रायपुर बाजार। रायपुर बाजार। तहूँ जाबे वो, महूँ जाहूँ ना। बोल तो। बोल ना, बोल ना। महूँ जाहूँ ना। सीधा बैठ ना जी, सीधा बैठ ना जी, सीधा बैठ ना जी। अउ एहे काय गाना गाथस जी, एहे हाय रे सुंदरिया। चल, हाय रे सुंदरिया। हाय रे। हाँ, ऐसे बैठ बेटा, ऐसे, ओती, ओती देख, ओती, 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 ओती। चल तो गा। सकनका। हाँ। देखों तोला होवे सननका। हाँ, आओ। के मोहनी मोला खवाए ओ। ओती, ओती, ओती देख के गा, एक मिनट, एक मिनट। मया के मोहनी मोला खवाए, हो गे हँव मैं तना ना ना, हाय रे सुंदरिया झकना ना, देखेंव तोला हो गेंव सना ना ना। कइसे गाथे बाबू? गा तो। गा ना, एक बार अउ गा, एक बार अउ गा ना जी। सुंदरिया झकना ना, देखेंव तोला हो गेंव सना ना। अउ मया के मोहनी मोला खवाए। हाँ, मया के मोहनी मोला खवाए, हो गे हँव मैं सना ना ना। अच्छा, तना ना ना। हाँ, तना ना ना गाथे। अच्छा, वाह, बढ़िया यार। अउ का गीत गाथस, चल बता तो मोला। हाँ। हाँ, ए वो गोरी। हाँ, मया देबे का रे गोरी, मया देबे का। ओती देख के गा जी, ओदे, ओदे। चल। ए गोरी, ठैया डोली, मया देबे का। हाँ, आओ। मया देबे का रे गोरी, मया देबे का। अउ कोन सिखाथे जी तोर गाना ला? मोर गाना ला। कोन सिखाथे गाए बर? ए, मम्मी हा? तोर मम्मी घलो गाना गाथे? हैं? मम्मी गाना गाथे? त कोन सिखोथे? अन्नू दीदी? अन्नू दीदी गाथे? अन्नू दीदी नहीं गाए, अन्नू सिखाथे। त काय गाना गाथे अन्नू दीदी हा? देखो संगवारी हो, इतना शरारती है, इतने बदमाशी करथे दिन भर। अउ जेन भी गाना, नया गाना सीखही, त ये दिन भर उहिच गाना ल गावत रही, दिन भर उहिच गाना ला, दिन भर उहिच गाना ला। अउ एक ठे काय, सुत जाबे लाला, सुत जाबे बेटा वाला गाथस जी, लोरी गीत, चल तो गा के सुना दे। हाँ। हाँ। अउ? हाँ। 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 हाँ, हाँ। रुक। हाँ। पानी पी के हाँ। अच्छा। मीठी मीठी आमा पहुँचे, लाला, सूते जाबे रे। हो गया, अउ बाँचे हे। हाँ। अउ बाँचे हे। ए दे, ए दे, गुड़िया लाथे दीदी, ए दे। ए दे संगवारी हो, ए हमर भतीजी ने, एती आ, एती आ, ए पारे, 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 एती आ, एती, एती। ए मार बइठ। ए दे, ए हमर भतीजी ने संगवारी हो, एकर अनुप्रिया साहू नाम हे। ए दे बइठ। ए दे, एकर, हाँ, एकर मैडम हे, मैडम हे ना तोरे, हाँ? एती आ ना जी, एमेर बइठ ना जी, आ ना जी। हाँ, हाँ, एमेर बइठ जा। आ तो, आ तो, आ तो, आ तो, ओ दे, अउ गाना सुनबो कहाथे मन ह। आ ना जी, आ ना जी। एमा बइठ ना, एमा बइठ ना जी। एमा बइठ। एक गुड़िया लाय गे रिहिस संगवारी, एकर बर, एकर गुड़िया, एला दिन भर एला पकड़े रहिथे, अउ एला पकड़ के ह गाना गावत रहिथे ना बेटा। गाथस ना? अच्छा, अब चल तो जी, एहे सुना तो, एला सुन ना, मैं पकड़े, एमेर बइठ, एमेर बइठ तो। एहे ला, जय हो गौठनी वाला सुना ना, सुनबो कहाथे मन ह दे। चला। जय हो गौठनी, जय हो तो। हाँ। लबरा कंगनो हंसो। हाँ। पोखा पोखा से मिलत। हाँ। आथे लंबोरा खाए बर चोर। हाँ। जय गंगा। जय गंगा। अउ का गीत हे? अउ जी हाँ, एहे गाथे जी, ते तो एहे गाथस का जी? हाँ, हाँ, एहे गाथस का जी? बांस गीत। चल तो बांस गीत गा तो। चम्मच देखो मैं तो, हाँ। कटरी के बीरवा। हाथ ला मत काट। कटही के बीरवा। हाँ। बउरात देखो आमा डारी हो। हाँ। अरे, चिल्ला तो। हाँ। तुलसी बिहावत देखेंव सीतापति जानकी ला। अउ गा चल। काय कहिथे बेटा अउ? हाँ, हाँ, चल, चल। चल, चल, चल तो बोल तो। हाँ। हाँ। आमा डार हो। रे। हाँ, अउ? हरे के ना? तुलसी। हाँ, हाँ। तुलसी वत हवत देखो हाँ। रे। सीतापति जानकी ला। हाँ। मकुट में खपे रे राजा राम हो। अउ ये हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। ये हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग। ए भरवा ला काड़ी के संगी गाड़ी बना ले रे भैया। हाँ? गाड़ी बनाही लेगा, जोर ले बत्तीसो खाड़ी धान हो। अरे, हाँ? अउ छोटे छोटे मुसवा के गाड़ी फंदा ले रे भैया, जोर ले बत्तीस खाड़ी धान हो। अउ ये हो मोर राम के भैया लक्ष्मण, बोरे बासी अउ कांदा साग हो। हाँ, चल, ए बांस गीत होगे जी, अउ काय जानथस जी तेहा? अउ काय गीत गाथस जी? अउ सुआ गीत। हाँ, चल तो सुआ गीत गा बेटा। माटी बिचारा मोर माटी डोहारा। हाँ, सुआ गीत गाथस। चल तो। सुआ नाच के। हाँ, चल, कैसे गाथे? चल तो। सुआ नाचना तो। चल, कैसे? चल ना, गाना बेटा। चांटी बिचारा कैसे गाथस? सीधा बैठना जी। हाँ। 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 गा तो। अच्छा, अउ का? अच्छा, चल जी, अब यही सुना जी, चल कविता सुना जी, एक ठो बढ़िया से। हाथी राजा कहाँ चले? हाँ। तुम्हारे राजा कहाँ चले? हाँ। मेरे घर पे आओ ना। हाँ। हलवा पूरी खाओ ना। हाँ। आओ बैठो कुर्सी पर। हाँ। कुर्सी बोले चटर पटर। वाह, बढ़िया भाई। अउ का जानथस जी, अउ बता एको ठा। अउ आज मंगलवार है। हाँ, हाँ, चलो, चलो। आज मंगलवार है। हाँ। चूहे को बुखार है। हाँ। चूहे गया डॉक्टर के पास। हाँ। डॉक्टर ने लगाई सुई। हाँ। चूहा बोला, उई, उई, उई। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अउ काय गाना गाथस जी? अउ काय गाना गाथस? नहीं, नहीं, अच्छा, बुधवार है। अच्छा, हाँ। आज बुधवार है। हाँ। चूहे को बुखार है। हाँ। चूहे गया डॉक्टर के पास। हाँ। चूहे ने लगाई सुई। अच्छा, डॉक्टर ने लगाई सुई। डॉक्टर ने खिलाई। अच्छा। डॉक्टर ने खिलाई दवाई। अच्छा। अउ का जानथस जी, बता ना। ओ, अच्छा सुन ना। खाने आया, हाँ। आलू के सब्जी। मामा पेना पजामा दवा खाने आए। हाँ। फेंके जूता, फेंके टोपी, रसगुल्ला खाया मुंह में। बंदर मामा रोते रोते अपन घर को आए। हाँ। और? हो गया। हो गया? अच्छा, अच्छा, सुन, सुन, सुन। आंगनबाड़ी जाथस ना अभी? आंगनबाड़ी जाथस कि नहीं? नहीं, रुक, रुक, आंगनबाड़ी जाथस कि नहीं? कोन पढ़ाथे आंगनबाड़ी में तोला? मैडम। कोन मैडम? नहीं, आंगनबाड़ी में रहिथे मैडम। आंगनबाड़ी में रहिथे? के झन मैडम रहिथे? दू झन मैडम, तीन झन मैडम। दू झन मैडम, तीन झन मैडम? दू झन रहिथे। त आंगनबाड़ी में पढ़ाथे तोला? अच्छा, आंगनबाड़ी जाथस त मैडम ला काय बोलथस जी, सुबह सुबह जाथस त? बाय मैडम। बाय मैडम, ठीक है। Good morning ma'am. काय बोलथस? Good morning ma'am. काय बोलथस? Good morning ma'am. अच्छा, गुड मॉर्निंग मैम। हाँ। अउ आंगनबाड़ी ले आथस त काय कहिथस जी? बाय मैम। बाय मैम। हाँ। पहली वजन करवाथे, बाय मैम, ऐसे कही। अच्छा, वजन कराथे मैडम? हाँ। हाँ, ठीक, ठीक। बाय मैम। हाँ, अउ का पढ़ाथे आंगनबाड़ी में जी? चल ना, बता ना जी। आंगनबाड़ी में। हाँ। मैम। हाँ। कौन आंगनबाड़ी? हे, कुछ नहीं पढ़ा है, हम तो ये नहीं देख सकते। ऐसे सीधा बैठ तो बाबू, सीधा बैठ। आलू कचालू बता कहाँ गए थे? अच्छा। बैगन के टोकरी में सो रहे थे। हाँ। बैगन ने धक्का दिए, रो रहे थे। अच्छा। मम्मी ने पास किया, हंस रहे थे। हाँ। पापा ने पैसा दिए, नाच रहे थे। अच्छा। भैया ने लड्डू दिए, खा रहे थे। वाह भाई वाह, बढ़िया, बढ़िया। अउ का जानथस जी? अउ काय गाना गाथे हा? अउ गाना सुना ना यार, गाना। हाँ। सीधा बैठ, सीधा बैठो, सीधा बैठो, सीधा बैठो, पहले सीधा बैठो। वो वाला। पानी जीरा मस्त है। मछली वाला। हाँ, चल, मछली जल की सुना दे जी, चल। मछली जल की नानी है। हाँ। जीवन उसका पानी है। हाँ। हाथ लगाओ तो तर जाएगी, बाहर निकालो तो मर जाएगी, नदी रखो तो छक जाएगी। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अब बाबू। 6 साल की छोकरी। अब 6 साल की छोकरी। हाँ। फल के लाई छोकरी। छोकरी में आम है। छोकरी में आम नहीं, टोकरी। टोकरी। टोकरी बोल तो। तो इधर सुन, इधर सुन, इधर सुन, उसको छोड़, उसको छोड़। तो टोकरी बोल पहले, टोकरी। टोकरी बोल ना बेटा। टोकरी बोल ना बेटा। अपने पास टोकरी है ना, टमाटर रखते ना वैसी। ए, शर्माथे संगवारी हो, एती देखत नहीं हो, बार बार टोकथस कहिके। हाँ। फल के लाई छोकरी। हाँ। छोकरी में आम है। हाँ। नहीं बताती दाम है। हाँ। दिखा, दिखा। अच्छा, अच्छा बाबू, हमन एहे देखे ल गे रहेन जी, मम्मी, ते अउ मैं पिक्चर देखे ल गे रहेन, एहे छोटे से टिकली। हाँ, त ओमे लाइट बंद हो गे रहिसे? हाँ, अब काय गाना चलथे जी ओमा? हाँ? ऐसे गा के बता ना, ऐसे छोटे से, ऐसे गाथे। छोटे से टिकली लगाए, हाँ। गोरी दो बेनी गठाए, हाँ। चंचल लगाए मोला भाए। हाँ। नैना के बान चलाए। हाँ। का जादू डारे संगी, मन मोहे डारे संगी, आँखी छाए हो। हाँ। अरे चांदी के गोला, कैसे बनाओ तोला, दिल में चार होके नाले। संगी रे, संगी रे, प्यार होगे ना। अउ? आखे वो तोर सपना। हाँ? हाय रे चांदी के गोला। कैसे बनाओ तोला। दिल में चार होके ना। अच्छा। बीमार हो गई। ये दिल बीमार होगे ना। अभी फिलहाल सर्दी लगे ना बाबू तोला? हाँ, बाबू ल सर्दी धरे फिलहाल। बेचारी खुद अभी दवाई में चलत हवय, दवाई वाई चलत हे, सर्दी पकड़े हवय एला। अरे, आंगनबाड़ी दूर है वाला। आंगनबाड़ी दूर है बोल ली है ना बेटा, उसको बोली है ना? दो पहाड़ा दूर। अच्छा हाँ, चल तो दो के पहाड़ा सुना दे जी हमन ला। नहीं सुना है? वो तो बोले हस जी, ओला जी। अउ कुछ, अउ कुछ, अउ कुछ, अउ कुछ बता। अउ बता। राम के रमैया ला, चल तो भजन गाथे ना पापा। कइसे गाथे? के रमैया ला। अउ बंदो चारो भैया ला सिया रामा। ए गा राम के रमैया ला, बंदो चारो भैया ला सिया रामा। अउ का कहिथे बाबू? सिया रामा भाई, सिया रामा। पहले सीधा रख, चल गा तो, चल गा। सिया रामा भाई, सिया रामा। ए गा राम के रमैया ला, बंदो चारो भैया ला, सिया रामा। ए गा राम के रमैया ला, बंदो चारो भैया ला, सिया रामा। ठीक है, तो संगवारी हो, आज के वीडियो में अतके ही। अवइया वीडियो में अउ नवा नवा गीत सीखही है, अउ गीत सीखे के बाद आप सबो झन ला सुनाही। सुनाबे ना बेटा? हैं? सुनाहूँ संगवारी हो, बोल दे। हाँ, तो अभी के लिए संगवारी हो, राम राम अउ जय जोहार। राम राम अउ जय जोहार बोल दे बेटा। भूख लागत, हाथ ला खात हूँ। राम राम अउ राम राम, जय जोहार। संगवारी हो, काबर एकर चार्जिंग खतम हो गए, अब चार्जिंग में डालना है, मतलब पुआ पीथस ना? हाँ, ये अभी चार्जिंग होही संगवारी, ओकर बाद नेक्स्ट वीडियो में आप मतलब बिल्कुल नवा नवा गीत सुनाबो हमन, हाँ। ठीक है, तो अभी के लिए राम राम, जय जोहार, मया दुलार बनाए रहू। और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करो, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब करो, और वीडियो ला संगवारी हो अच्छा लगिस होही तो शेयर कर दो। ठीक है संगवारी हो, राम राम और जय जोहार। जय जोहार संगवारी हो बोल दे। राम राम, जय जोहार बोल दे। ठीक है संगवारी हो, मिलथन अगले एपिसोड में।